प्रेज गॉड कशी असा सकाळी आम्ही ऐकायला समजलं की विषय सकाळी आम्ही काय शिकलो फर्स्ट क्लास पहिल्या भरोसा गॉड आता तो भरोसा बाहेर म्हणता कोणाचा कान असा तो कान व्हेरी केअरफुल कोणची इम्पॉर्टंट देवाचे उद्या समजायचे जाल्यार आमी चीज घेवन गमान घेवन ऐकाय तेका मात ते आमच्या जिवितांत कार्यारूपाक घालून जाता तुम्ही ऐका ना तो मॉन बी आसा काय पाहिजे त्यातून कितले रेतीर गेले आता तिने सांगले रेतीर गेला पाहिजे किती आहे कितले रेतीर त्याची सवय जाऊन गेल्या शीत ते असता मॉन संसाराचे पाहिजे ऐका मात्र म्हणून आमच्या जिवितांत ते कार्यारूपाक हे केलं आम्ही किती ऐकत आहोत त्याप्रमाणे म्हणजे आलोचना बदललेल्या मात्र जीवित बदलतात ओके ओके आता म्हणजे नेक्स्ट एक सवाल तुमचा मनुष्याचे कितले भाग असतात कितले भाग पार्ट मनुष्याचे मंड तेकली हाडा कितले भाग असतात मनुष्याचे अंदाज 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 दोन घे त्यांचे बघा सांग बरं आत्मा आणि स्पिरिट आत्मा होऊन तुम्ही कितले भाग असतात तीन व्हेरी गुड आणि किती राईट आन्सर मिळले आणि किती झाले की ओके आम्ही देवाच्या उतरान पळया जाय की लहान तावन मिडल बुद्धी या प्राइज होताना कितले भाग असतात पळया आमच्या 1 Thessalonica 5:23 का सिस्टर पहिले थेसलोनिकाचे पत्र 5 अध्याय 23 ओळ 1 Thessalonica 5:23 वा सिस्टर समाधान दिता तो देव तुमका सर्व वाटाने पवित्र करून सोनिया जेजू ख्रिस्ताच्या येण्या वेळेला तुम्ही सगळेच प्राण लहानपण मिडल एज प्राण आत्मा आणि कूड प्राण आत्मा आणि कूड अंदर ऑर्डर प्रकार फर्स्ट का स्पिरिट है थोड़ा सा स्पिरिट सोल एंड बॉडी ओमनी सांगितलं आत्मा प्राण आणि कूड तर म्हणजे किती भाग असतात सांगले तीन समा कोण तीन संसाराचे राहिले स्टेज राईट पण आमचे ते तीन भाग असतात मनुष्य भितर आता आमचा चड दिसतो कोणसो भाग आमचे ते कूड वय आम्ही खाता जेवता नसता काही नसतं कुठे वय घे पण प्राण या स्पिरिट आणि आत्मा सॉरी स्पिरिट आणि सोल इंग्लिशात सोल स्पिरिट सोल या आत्मा आणि प्राण दोघा दिसतात दिसाला पण इम्पॉर्टंट कसे जातात कोण गेल्या इम्पॉर्टंट पार्ट जो सोम जीवितांत या तीन भागात प्राण प्राण म्हणतात आणि कोण सोल सोल प्राण सेम सोल इंग्लिशात कोण प्राण दिला आणि अर्थ आत्मा ओके तुम्ही कोण जाऊन असाल तुम्ही कोण आत्मा प्राण कूड आत्मा तीन असतात स्पिरिट सोल अँड बॉडी आत्मा प्राण आणि कूड कुठं असतं स्पिरिट सोल अँड बॉडी तर तुम्ही कोण तुम्ही चिंता डोळ्या दिसणार होय मग कोण म्हणून ओके मेन मनीस आत्मो जावन आसा एवढो आसलो कित्याक जाता कित्याक
देवान आमकां ताच्या सारके रूपाचो रचलो देवान देवाचे सारके रूप खंयचे देव म्हणल्यार कसो कसो म्हजे बरी आसा तुझे बरी आसा तिचे बरी आसा त्या भावा बरी हांगा आसता कोणा बरी आसा देव म्हणटा हांवें ताका म्हणजे सारक्या रूपाचो रचला तर देवाचे सारके रूप खंयचे पळयला जो अध्याय 14 अध्याय 20-4 म्हणटा देव म्हणल्यार आत्मो देव म्हणल्यार देवाचे सारके रूप खंयचे देव आत्मो देखून आमी कोण जावन आसा उदास कोणा ते आत्मो आसा कोणा ते आसा आत्मो आत्मो आसा आत्मो बरो आसली आत वयर गेला आत्मो आसली आत वयर गेला म्हणले आसा तुम्ही आत्मो देव आत्मो देखो तुम्ही आत्मो जावन आसा समजले त्या देखून केदार हे सत आमकां कळीत जायना पळय तेन्ना पसून आमी सेन्स नॉलेज घेता समजले गे केदार तूं जी नावात्मो देवात्मो देखून आमी आतां कशें जिवंक आसा आत्मे प्रमाणे जिवंक आसा म्हणजे कुडीच्या उंदरणे प्रमाणे आमी जिवचे न्ही पुरासतार आतां आत्मो कसो म्हळ्यार आमी सांगले देव आत्मो मागीर तशें देवान आमकां ताच्या सारके रूपाचो रचला आतां पयले आदाम आनी एवे रचताना आमी कितें आसले आमी कितें आसले वय खंय आसले आमी कितें आसले आमी मम्मीच्या पोटार असले मम्मी कितें आली मम्मीच्या पोटार आली कितें आली सांगा न्हू उलया कितें आली पयले कोणे रचले कोणाक देवान रचले आदामाक उरासोरा पयले रचले देवान आदामाक वय आदामाक एवे काडले वय तसो अर्थ देवान हर एक बिया रुपार रचला आता एक्झाम्पल दिवचे तुम्ही बी घालया बी बायलां पळोवंक कशें दिसता काल दिसता काय म्हणजे सकत आहे जर तर ती बी हांगा तुमी घालताले दवरली काय म्हणजे फायदो आहे त्या काट्ट करून पडयले आमी कळटाय तुमकां पूण ती बी तुम्ही मातयेर घाल्यार काल जाता ती केर जाता जड जाता वय व्हडलो रूप जावंक जाय ती फळां येता वय म्हळ्यार तसो अर्थ त्या बियार तितले कॅपॅसिटी आसा न्ही पळोवंक ती एक ल्हान बी वय पूण ती बी काय जाता परत ते फळां जावन त्या फळांनी जायत्यो बियो जावन व्हडले तोट न्ही व्हडले रानच तरी म्हळ्यार त्या एका ल्हान बियार तितले सकत आसा त्याच रितीन आमी सकट खंय आमच्या भितर आसले हांव आदामा भितर आसले ओके त्या देखून केदार आदाम पाता केले त्या देखून ताचे भितर आमी आसल्या वरवीं ते पाताक आमचेर देवन आयले कळ्ळें त्या देखून मनीस ह्या संवसाराक येताना पातकी जावन तो जल्मालो ल्हान भुरगे पाता करताय 500 वर्साचे करताय ना म्हणटात करता म्हणटात जल्माचे पाता कसा म्हणटात वय पाता करताय भुरगे सुख आसताय करनागी आता तुका एक सिंपल एक एग्जांपल तुजे एक वर्साचे भुरगे आसा म्हणजे तुजे आतां ओके तुका लागून उपलोन आसाय तेजेर उपलोन काडून आसाय आनी त्या भुरग्याक वचून दवरताय आनी सजाच्या भुरग्याक उकलयताय तुजे भुरगे खाले जाता खाले कोणे शिकलो मसूर तुवें तुका सांगता कित्याक म्हळ्यार आजची सायंगो आमकां जल्माक पावूंक येयल्या वय आतां पळय कोणाक म्हणी तुमी बरें करूंक सांगितले वायट करूंक सांगितले म्हणना वय कोणाक पळय वायट ऑटोमॅटीक करता पूण बरें करतना तांकां सांगलें अशें कर सायबा जाल्यार करचें वायट तुमी ल्हान भुरगे आसा जाल्यार पेंट मारून लापटे नाका खाले आसता ते आपटे नासता मागीर जावन येता मॅम आतां पळय काले पुरो लागला खाले सांगलें आपटे नाका त्या डब्यार गोड दवरला नाका ताका आशा खाले पळय डब्यार घाल्या पळय कांय नासो चलता काय करू नका म्हणटा तसं करचें मनशाचें कळ्ळें रिवर्स सायड ताजी म्हणटा ताका खाली करू नजो तसं करतात त्यातून खाली करी ज्या वेळेर ते सांगू नजो त्याला उलटा करतात की पळय
समजले त्यामुळे आदावादावून आम्ही पात्र करून जाल्यार आम्ही या संसाराक पात्र जाऊन जन्माले आहोत केन्ना आम्ही पवित्रांत देवाची भुरगीं जाता या जेजूक आम्ही सगळी सोडून धर्म स्वीकार करता तेन्ना आमच्या 3 भागांत तुमचो आत्मो प्राण आणि कूड खंयचे करायची तातूंत एक भाग मात्र नवो जाता कळ्ळें खंयचो भाग नवो जाता देवाचे उतर सांगता 2 कोरिंथ 5:17 जो कोण क्रिस्ताक एकवटला तो एक नवी रचना जाता आतले पुरे गेले पोरणे सगळे नवे झाले खंयचे नवे झाले आता 3 भागात खंयचे कुडींतली आत्म्यांतली प्राणांत कित्याक कुडीर जायना मोठी आसली बरी जाता ती काळी आसली बरी जाता ती लांब आसली मोठी जाता ती मोठी आसली लांब जाता ती जायना कितें जाता न्हू आत्मो म्हळ्यार आदामाच्या पातका जावन मेळ्ळो आत्मो पवित्रांत या जेजूक आमी सगळी सोडून स्वीकार केल्ल्या वरवीं काल आत्मो नवो जालो आत्म्याक पुरा काल आसा आत्मीक बेसांव आसात स्पिरिच्युअल ब्लेसिंग एफिशियन 1:3 जाल्यार वसा एफेसकारांक बरयल्लें पत्र पयलो अध्याय 3री ओळ हरसिल्लो जावन देव आमच्या सोम्या जेजू ख्रिस्ताचो बाप आमच्या सोम्या जेजू ख्रिस्ताचो बाप ख्रिस्ता सवय आमकां आसा त्या एकवटांत ख्रिस्ता सवय आमकां आसा त्या एकवटांत सर्गीची सर आत्मीक देणी सर्गीची सर की थोडी सरकार काय उणे कोण आसा ना ना काय म्हणटा देवाचे तर सर एक सर आत्मीक आसा मा स्पिरिच्युअल आत्मीक म्हळ्यार गोड्याक दिसनात काले बोले आता सर्व आत्मीक देणी आमचे वयर वतून ताणे आमकां आशीर्वाद दिल्ल्यात ओतल्यात वच्चे कोणता वताना भायर पडटा दिवचे दुसरे आता काढ वच्चे ओतल्यात म्हणटा देवाचे उतर ओतून खाले बरला आशीर्वादांनी भरतो की भरल्यात मागीर आमी देवा लागीं काल्याक आशीर्वाद मागता देवा म्हाका आशीर्वाद दी म्हणटा देवाचे उतर काल म्हणटा भरतो की भरल्यात भरले आपण खाल्या भरता सुद्धा म्हाका आशीर्वाद दी म्हणटा देव म्हणटा तुका भरला पयलीं तर भरली आशीर्वाद खंय आसात गोड्याची भितर कबाटार आसा या बँकाच्या लॉकरांत आसा ते आसात आशीर्वाद ते आसात देव म्हणटाले तुमकां सर आत्मीक बेसांवांनी भरल्यात भरली काय आसात ते आसा आमच्या ती टिचर आसा भितर गेली तरी एक आत्मीक बेसांव आमच्या आत्म्यांत दवरल्यात प्लसवर आता आत्म्या जावन या कुडीक येचे जाल्यार ते डायरेक्ट कनेक्शन ना प्लसवर त्याच्या मध्ये प्राण आसा या सोल म्हणटात हे सोल म्हळ्यार तातूंत म्हणजे मन आसा म्हणजे चिंता आसा म्हणजे विचार डिसिशन कळ्ळें तरी एक म्हणजे मन आणि 5 इंद्रिय म्हणटात पंचेंद्रिय 5 इंद्रिय होता म्हणून म्हणजे टेस्ट स्मेल स्पर्श हे पूरा हे सोल कंट्रोल करता माइंड कळ्ळें आमचे प्रॉब्लेम कितें म्हळ्यार आमकां ल्हानपणा ओल्ड म्हणसर आमी ट्रेन जाले या मन खाले सांगता हे म्हणजे 5 इंद्रिया खाले सांगतात ते हांव करनासतना कळ्ळें त्या देखून म्हाका रिजल्ट कितें जावन येता पुरा संवसाराक येता आता तुझ्या समस्या पर्याय कितें आसा तुजी भलायकी तुजी समृद्धी तुजे अभिषेक खरी एक कितें आसा तुज्या आत्म्याक पूण ते आत्म्या जावन या कुडीक डायरेक्ट येचे जाल्यार ताका डायरेक्ट तूं वाटना ताणें येचे जाल्यार आत्म्या जावन तुज्या अनेक कितें सांगता मनांत हांव तुजे कुडीक येचे आता पळया आत्मो हांगा मध्ये प्राण ही कूड या कुडीक डायरेक्ट कनेक्शन ना मध्ये खाली आसा तो प्राण आसा या सोल आसा खाली आता आत्म्याक पूरो आशीर्वाद आसा बेसांव हांगा येचे जाल्यार या माइंडान खाली करूंक आसा हेणे पळोवचें न्ही कुडीक हेणे खंय पळोवचें समस्या पर्याय कितें आसा हांगा आसा पूण हे खाली करता तेका हेणे पळोवंक जाता संवसारांत हर एक पर्याय देवान हांगा दिला आत्म्याक कळ्ळें तुजी भलायकी समृद्धी अभिषेक
हरी एक हांगा आसा आता काले करून आसा या मोनान हांगा कितें बरयला हांगा कितें आसा देवाच्या उतरान बरयला ताच्या गायनी तूं गूड जालें तुका आशिर्वादांनी भरला तूं ग्रेस्त जावन आसा तुका शिरापाक सोडयला आता या मोनान खाले करून आसा हांगा आत्म्या प्रमाणे ताचें मन चेंज करून आसा थिंकिंग कळ्ळें न्ही केदळ ये मन या सोल या प्राण आत्म्यान खाले आसा म्हळ्यार देवाच्या उतरान खाले बरयला त्या प्रमाणे ताची चिंता आपूण बदलिता तेन्ना खाले जाता आत्म्यान ताची सकत या मनांत हांव या कुडींत वळटा आता समस्या प्रॉब्लेम कितें आसचे कुडींत पयलीं पूण पर्याय कितें आसा आत्म्यात आसा पूण आत्म्यात डायरेक्ट येवंक जाता घेता जायना त्याचे मोदे घाले आसा आमचो सोल या प्राण आमची चिंता आमचे पंचेत आमी आतां काले करूंक आसा हे मन देवाच्या उतरा प्रमाणे परिवर्तन रिन्यू करूंक आसा तेन्ना रिन्यू करतना देवाची सतत आत्म्यात असली मना जावन या कुडीक वळसा समजलें त्यातून आमचे एकच काम जावन आसा आमचे मनाचे चिंता देवाच्या उतरा प्रमाणे बदलवचे आता तुका डॉक्टर सांगता तुका पिडा आसा तेली तेली तो फोट मारना तो फॅक्ट म्हणटा फॅक्ट म्हळ्यार कळ्ळें मग वास्तविकता आनीक सांगचे जाल्यार फॅक्ट बदलाता आता एकट्याची प्रेशर आज उणें आसूं करूं फाल्यां चड काम करूं पूण देवाचे उतर सत सत के जाल्यार बदलना समजलें सत काल म्हणटा ताच्या गायन तूं गूण जालें आता तुजें मन खंयच्या गायता आतां हे मन तुजी कूड सांगता हे पंचेंद्रिय काल आयकला ते आयकता की या तुजें मन देवाच्या उतरान कितें बरयला दोळ्यान दिसना भावार्थान तूं येपात येता जर तर हे मन येपात येता जाल्यार आत्म्यान कितें आसा भलायकी आसा पात येता ही भलायकी मनांत हांव हे कुडींत वळटा जर तर हे मन आत्मा सांगता काल पात येना कितें पंचेंद्रिय पांच इंद्रिया काल सांगता पंचेंद्रिय केन्ना खंयच्या विशयान उलयतात दोळ्यार दिसचे विशयान संवसारा विशयान तर हे पात जाल्यार ताचे रिजल्ट आमच्या जिवितांत येता कळ्ळें न्ही त्याचे पूण इम्पॉर्टंट काल म्हळ्यार आमचें मन चेंज जावचें अनेक रितीन तुमकां सांगचें तर हांगा वयर टँक आयलो उदकाची आसा उदकाक टँक पायप आयली पायपा मध्ये एक वॉल आसा वॉला जावन परत पायप पुरा कनेक्शन केल्यार किचनाक वॉशरूमाक पुरा केल्यार न्हू जर तर ते वॉल बंद आसल्यार उदक सकयल येताली येना म्हळ्यार टँक म्हळ्यार तुमी एक इमॅजिनेशन करा कल्पना करा एक आत्म्या पळय तातूंत काले आसा फुल्ल उदक आसा ओके फुल्ल उदक आसा आता पायप आयला पायपाक एक गेट वॉल आसा गेट वॉल एक सोल या तुमचे मन सोल प्राण म्हणून इमॅजिन करा कळ्ळें आता सप्लाय कितें जावंका पुरा घराक किचनाक ती पुरा कूळ बरी समजली आता त्या टँकीर आसलें उदक जर तर ते वॉल बंद आसल्यार हांगा सकयल सप्लाय येताली येताली तुमी कितले उदक आसूं प्रेशर येवंक जाय ते जाल्यार तुमचे वॉल ते ओपन करतात काय जाता ते उदक टँकीर आसले वॉला मुखांतर पायपांनी हर एका रुमाक सप्लाय जाता वय तशेंच म्हणजे आत्म्यात काले आसा ते सप्लाय जाले म्हणजे मन म्हळ्यार वॉल हांवें गुणोवंक आसा ओपन करूंक आसा खंयच्या देवाच्या उतराक या आत्म्या कुशीन केला आत्म्या कुशीन म्हणजे मन ओपन करता जाल्यार काय जाता हांगा असले हर एक जिवी दिवचे उदक काले जाता त्या वॉला जावन हांगा असले या वॉल म्हणल्यार मना जावन म्हणजे कुडीक वळटा जर तर तुम्ही वॉल बंद करणं कितलेय देवा लागीं मागल्यार जायना तर देवाच्या उतरान येते जाल्यार म्हणजे मनाची चिंता पावे देवाच्या उतरा प्रमाणे बदलूंक आसा तेन्ना मात्र कितें आत्म्यात आसा ती सतत म्हणजे मनांत हांव कुडीर वळटा तर रोमाकारांक बरयलें पत्र 8:6 काल म्हणटा पळय रोमाकारांक Romans 8:6 रक्तमांसाचे अपेक्षेचं फळ मरण आत्म्याचे अपेक्षेचं फळ जीवित आणि शांती मुखार वाच
कुडीची अपेक्षा देवाक विरोध देवाच्या कायद्याक ती खाल जायना आणि खाल जावं निजायकी तिचे वरवी साथ दिना ह्या पासत रक्त मसाक खाल जातात ती देवाक मानवतात ना ते मानवतात रॉंग आहे मानवा नाच जाय रक्त मसास वय आता नवा बायबलान करेक्शन केला पहिल्याच्या मानवा वय मानवा नाच मानवा नाच ते मानवतात बरेला रक्त मसा म्हणून वय रक्त मसाने आत्मे बरोबर गेला मा देवा मानवतात मुखार घालला देवाचो पवित्र आत्मा तुमचे ते जियेता वैस जाल्यार तुम्ही रक्त मासाचे अपेक्षेप्रमाणे नाही बगार पवित्र आत्म्याचे कुशेप्रमाणे जियेतात आणि जाचे ते ख्रिस्तसो आत्मो ना तो ख्रिस्तसो नाही ओके बरोबर आता मी स्टार्टिंग झालं बरं ती रक्त मासाच्या मधूनचे फळ 8:6 कंटिन्यू वाच 8:6 रक्तमासाप्रमाणे जे नसताना आत्म्याप्रमाणे जे तिने आम्ही नियमशास्त्राचे मुखार गेले 8:6 वाच रोमन्स 8:6 रोमन 8:6 16 नहीं 6 हां वाच but to set the mind on the spirit is life and peace. रक्तमासाच्या अपेक्षा करेक्ट आत्म्याच्या अपेक्षेचं फळ जीवित आणि शांती पुढीची अपेक्षा देवाक विरोध देवाच्या कायद्याची काळ जायना काळ जाऊन कोणी जाय की तिचेवर विसार देना त्यापासून रक्तमासातून काळ जातात की देवाक मानवतात वही मानवतात स्टेटमेंट को कॉन्ट्रडिक्ट करता है वही रॉंग है बरी ये प्रिंट मिस्टेक झाला ये कॉन्ट्रडिक्ट कोणाचा नवा बायबल ना करेक्ट हां करणार नाही नो कोणी बायबल आला ना तुम्ही करेक्ट and those who are in the flesh cannot please God. प्रिंट मिस्टेक झाला जो लोग शरीर की वासनाओं से संचरित है उन पर ईश्वर प्रसन्न नहीं होता ना नो बायबल है इंडियन इंग्लिश करता नहीं होता ते दादा भक्त असल्यामुळे समजत ना आम्ही कशात वाचतो लोक की तसे जी येतात रक्त मसाप्रमाणे जी येतात तेव्हा मान मारतात प्रेज गॉड देवा दादा आता झालं बरं रक्त मासाचे वंदनचे फळ मरण म्हळ्यार मरण म्हळ्यार काय रक्त मास म्हळ्यार काय ऍक्च्युअली कार्नल थिंकिंग म्हणतात कार्नल म्हळ्यार तुझे माइंड 5 सेन्सेस प्रमाणे जीवन त्याच्या प्रमाणे जियल्यार तुझे जीविताचे फळ मरण आत्म्य प्रमाणे जीवनचे म्हळ्यार काय देवाच्या उतराप्रमाणे जीवनचे त्याचा तुझं जीवित आणि शांती आता तिने पुढे काय गेले जीवित आणि शांती कशी अनुभव केली समाधान देवाच्या उतराप्रमाणे जी आलोचना बदलेले वैगे हा ते उतारले उसारले त्याला त्याने शांती समाधान अनुभव गेले इतक्या वर्षात अनुभव केलाय त्याला शांती समाधान पहिला घे म्हणजे आता जिजू सांगता संसार नसले शांत समाधान मिळणं संसार बरे लागेल बरोबर वय वय आता पूर्ण माते पूर्ण मानवता ते प्रिंट दोन एडिशन केल्या त्यातून ते प्रिंट मिस्टेक झाला आहे ना ओके पण ना आता मग कळलं ना जेव्हा बघा ओके ओके राईट तर आता मनुष्याक एक एक नाव आदरल्यात न्ही ते नाव खंयच्या कुडीगी आत्म्यागी प्राणाक कुडी कितल्या म्हणतात
हाँ ये किस तरह ना कन्फ्यूजन जान सकते हैं आता बोला एक मेलो म्हणजे दिया कोणी एक कोणी स्मेल ताले नाव दरिया दचे एक्स मिस्टर एक्स मेलो म्हणजे दिया ताले मिस्टर एक्स मेलो म्हणजे दिया तुम्ही पूरा मॉर्न गेल्या 3 वारा रही घातल्या मॉर्न येऊ ना 3:30 झाली 4 झाली त्याला तुम्ही काय म्हणता मिस्टर एक्स येऊ ना म्हणता की मॉर्न येऊ ना तर एक्स काय गेलो तर नाव कोणा कसे हा सुंदर आहे मला आमच्या आत्म्याक मरणना ऍक्च्युअली देवान मरण नसून म्हणतात देवाचे उतर इंचेर सुना पीडा इंचेर सुना मरण इले पक्काची मंजुरी मरण पण जे जो ते काले मरणाचे रिजैत होला आणि दिसाचं जीवन त्या देखून आमका मरण मिळेना कोण जेजूक सत म्हणता जे सांगता जो कोण म्हाका सत म्हणता तो मरत जाल्यारी जियतलो आणि म्हाका काय जिवंत आसा तो मरो आसा कळे आमकां आत्म्याक मरण मिळेना उडासरा आम्ही मेल्ल्या तरी ती आमचो आत्म भायर गेले आसा पळय कूड डेड बॉडी जाली आणि माती जावन माती गेलो मागीर रूपांतर कूड आमकां आसा ती मागीर कळे पूण आमी आत्म कोण जेजूक पाती येता सत मानता जेजू सांगता दोनूच आसचे निमाणे एक देवकोणाग या सरकार त्याच्यामध्ये काय असं म्हणतो सांगतात काय कोण ना पण बायबलप्रमाणे दोनच आता वडोल आम्ही सकाळी वाचताना मग एक ओपार म्हणली नेराची ओपार नेराचे ओपार काय करता एक ओमताना बरे गो ओमता वैगी त्याला काय करता निधून असताना दुश्मन येऊन नेरी ओपन येतात वैगी नेर ओपन येताना काय जाता यांनी सांगतात दुसऱ्या दिवसा पडिताना इले दिसापला खाले तुवे लागले बोरे बियो आता नेरी आईना ताका उमटून काढी आगी म्हणता वसून मला कोणा दिनिया लागली त्याला दिनिकाला म्हणता नका नका आता उमटे नका उमटेताना तुम्ही काय करतात नेर काढताना गो विलून चाल्या त्याने पण दोघांची सांगाता वाढून सोडा सांगाता वाढून दी निमान दिसाव लूम चाल्या सांगतलो पहिले नेर एकटाय करा लूमच्या दिसा आणि काय करा एकटाय करून ते नेर कंच्या झाली तुप्याने उजान गोरो गो कंच्या गेला म्हणजे तुपे आली तो अर्थ काय म्हणता जेजूशी सांग शिकता काय शिकता बोरे म्हळ्यार कोण देवाची बोली समजा नेर म्हळ्यार कोण सैतानाची म्हळ्यार कोण वाईट कामां करना आसता सैतानाची अंत म्हळ्यार ऋण संसाराची कळले ऋण म्हळ्यार देवदूतांक देव सांगता कोण आपल्या देवाच्या राजांना कोणा पात्र वाईट केला तांकां पुरो एकठांय करा देवदूतां निघाला कोण देवा सांगता असली जेजूक सत मानल्या देवदूतां तांकां पुरा म्हणजे लोपा समजले म्हणून हांव सकाळी वाचलो माते नेराची वाचा आनी वस्ताचा विशयी डीप गेल्या आमकां ते इम्पॉर्टंट आता एक आता जेजून पुरा आमकां सुटका सोडून दिल्या ते आमी ते चिंतून टेन्शन करची म्हणना बियान सांगे म्हणना देव आमकां बियान अवस्था सांगना आमी ह्या संवसारांत संतोष समाधान आसपाचें म्हणटा बरी खबर कळ्ळें तेन्ना ही बरी खबर आमी हेरांक दिवंक आसा जेजून आमकां हर एका बनपासांतले सोडयला सुटका दिल्या शिरापांतले सोडयला हर एक केला कळ्ळें तर आमच्या समस्याक पर्याय कितें आसा आमी कितें सोदून असो हा मेळटा आमी तो ब्रदर तो पास्टर ती सिस्टर म्हणून तांच्या फाटल्यान आसा पर्याय खंय दवरला भितर ते कशे करता मोडू खांद्यार दवरून सोदून आसा खंय घेतलो मोडू खांद्यार येता मोडू कितें हाडे साहेब घेता घेता भुरगीं पोरी तशें दिसकाले घेता भुरग्याचे बॅग आनी हांव टिचर दिसता के आनीक बॅग या टिचर म्हणल्यार तुजें आतां आसा हांव बॅग भितर सोडला की हांव दिलो
तुझा आता खाली गेला उदासना केली तसे आमच्या भितर देवानं एक बोरनो दौरला तर तुमका भलायकी किती येता भलायकी कोणा समस्या आसा कुठे काही समस्या आसा गांठ दुख पाय दुख हात दुख हा असा आहे असा आहे असा आहे हा ओके आता होय तर तुका जिजू बरोबर करता व्हेरी गुड काय म्हणता मी तू सांगितलं काय होत आहे आता बघा आता तुम्ही डॉक्टरला गेला म्हणजे हा तुझे तुका तुका आर्ट सांगचे विषय नजर कर नका एक लहान ऑपरेशन करायचं डॉक्टर तू विचारत डॉक्टर ऑपरेशन दुखता तुम्ही सांग दुखता येईल दुःख असा म्हणता हा दुःख म्हणजे तू समजाय तर एक काम कर डॉक्टर म्हणजे तू एक ऑपरेशन कर हा त्याला माऊ समजत आहे जात आहे तिथे ऑपरेशन दिलं कोणाक ऑपरेशन केलं कोणाक दुःख असं सांगा होईल ती सांगलं म्हणतो आहे तू जाऊन ते अनुभव घेतले हा बेजार करणार सांगतो शिक्षण शिक्षण आता त्या दिवस तुका बरोबर करता बरोबर करता म्हणताय तर तुका उतार दे 1 Peter 2:21 दी कारण कोणी दी बसून ना हा ओढ दू वाजता बसताला बसेस 2:24 समायिकाच्या बाबतीत आम्ही पातकाक मरण पवित्रपणाक जीवनचे खातीर कुसायलेल्या आपल्या कुडींत ताणे आमची पातका वावयली ताणे म्हणजे कोणी जिजू ताच्या गायावरवी तुम्ही गुण जाल्यात गुण जातल्यात तर तुका जिजू गुण करता आता ही उलयता जे सेन्स नॉलेज प्रमाणे उलयता की अज्ञ प्रमाणे उलयता पूण ओडून काय वाचल्या रक्त मराठे फळ मरण मरण आहे मरण म्हणल्यार देवातून काय सप्लाय मिळणार तुका तुझे सेन्स नॉलेज काय सांगता ते सप्लाय येता डॉक्टर काय सांगता ते सप्लाय येता अज्ञ प्रमाणे जायचे जाल्यार तुका दोळ्याक दिसना तुका दूख असं होईल पूण तुवें काय करीत तुजी चिंता तूं देवाच्या उतराप्रमाणे बदली घे आता तू कोण जावन आसाय आत्मा वयली समस्या कितें आसा तुज्या कुडींत वयली पर्याय कितें आसा आत्म्यात आसा ताचे मदें काय आसा तुजें मन आसा हे मन काय सांगता ही कुडींत दूख आसा दुखता भाऊ जायना दूख आसा पूण पर्याय कितें आसा पूण आत्म्यात अशें दिसता कशें समजून म्हणून जाता भवता म्हणाल दोळ्याक दिसना आता तू तेंचे पात येता तुजें मन हे कूड समजा पात येता आनी हे मन हे आत्म्यात असले पात येता आत्म काले म्हणटा म्हज्या गायन गुण केला म्हणटा कळ्ळें करतालो न्ही कळ्ळें जिजू हांव म्हजो न्ही हांव जिजू म्हळ्यार 2000 वर्स पयले जिजू तुजी पाताळ पुरा खाण गेल्या तो गायर आमच्या बसून त्या गायन गुण करणं जाला आता तू तेंचे पात येताय जिजू गुण करतालो म्हणून पात येताय की करता केला म्हणून पात येताय व्हेरी गुड ताका म्हणजे भावार्थ कळ्ळें की तर तुजें काय जाता तुजें मन आत्म्यात असल्याक एग्री जाता एग्री जाताना काय जाता आत्म्यात असले रिजल्ट तुज्या मनात रावन तुज्या कुडीर वळटा वेगळी तुका कितें समस्या आसा कळ्ळें समस्या
पास ना जेव्हा दुसरा पण पुढे गायन सांगेल पुरा देर मध्ये मार पुरा अफसल आहे कधी हाडा पुरा सुटून गेला मोठा कीर्तन पत्तेला दादा हाडा सुटून गोता आपले हे पुरा जॉइंट आहे हे जॉइंट सुटते आहे ते दुखत आहे सगळे हाडा सुटून गेले किती आहे त्या पेन कार्ड किती पुढे असं दुखू दोन रोज सपले नाही किती आहे देऊन साची भलाई किती पाहिजे आता तुझे काय करू असं जीसूची कोड म्हणजे मोना कोड चित्र पिक्चर कल्पना तुझे पेन कार्ड पण आहे जीसूची पेन कार्ड पुरा गयाला हाडा पुरा सुटल्या ते इमॅजिनेशन पहिले थोडं जेजू काहीतरी सा तुझे उत्तरामध्ये पाहते की सत्य करीत केले काम तुकार गणिता मुझे नेना कोड सुख शिकवण्यावरवी काम चिंता येईल मग भलाई की मिळते मग कोण तुझे उतार सांगता व्हेरी गुड तुझ्या गायनी मका इदलसो गुण केलाय यापासून तो काम तुका अर्घानिता जेजू तुझ्या गायनी मका गुण केलाय काम तुका अर्घानिता जेजू तुझ्या गायनी मका गुण केलाय काम तुका अर्घानिता सांग योसन very good तुझ्या गायनी मका गुण केलाय काम तुका अर्घानिता जेजू तुझ्या गायनी मका गुण केलाय काम तुका अर्घानिता जेजू तुझ्या गायनी मका गुण केलाय काम अर्घानिता जेजू तुझ्या गायनी मका गुण केलाय काम तुका अर्घानिता सांग जेजू तुझ्या गायनी मका गुण केलाय काम तुका अर्घानिता जेजू तुझ्या गायनी मका गुण केलाय काम तुका अर्घानिता जेजू तुझ्या गायनी मका गुण केलाय काम तुका अर्घानिता जेजू तुझ्या गायनी मका गुण केलाय काम तुका अर्घानिता जेजू तुझ्या गायनी मका गुण केलाय काम तुका अर्घानिता सांग योसन मोक अंदो कर सांग कंटिन्यू कर जेजू तुझ्या गायनी मका गुण केलाय काम तुका अर्घानिता जेजू तुझ्या गायनी मका गुण केलाय काम तुका अर्घानिता जेजू तुझ्या गायनी मका गुण केलाय काम तुका अर्घानिता जेजू तुझ्या गायनी मका गुण केलाय काम तुका अर्घानिता जेजू तुझ्या गायनी मका गुण केलाय काम तुका अर्घानिता जेजू तुझ्या गायनी मका गुण केलाय काम तुका अर्घानिता जेजू तुझ्या गायनी मका गुण केलाय काम तुका अर्घानिता जेजू तुझ्या गायनी मका गुण केलाय काम तुका अर्घानिता प्लीज गॉड बरं तुका आता काय करून नाही सकाळी असे दरम्यान बसवून मी जाईल आता बसून गुण झाला पण तू कार्य दाखवते ना गेला का तुझ्या गुण झाला दाखवते व्हेरी गुड समा आता कसे आता गुण असावी दूर का समसा गुण असं काल इंडियन असावी गेली कंप्लीट नाही ना किती वर्ष मस्त वर्षांसाठी आहे आज दुखत एक 2 वर्ष जाऊन पाठी होता आता पहिले काय आता तू सांगलाय ना बड्या आता कंप्लीट सांगी गडे ना तुझ्या गायन मध्ये गुण केला सांगी संपूर्ण गुण केला आपण जेजू तुझ्या गायने मका
Very good. Very good. तुझे तुझ्या नेहमी संपूर्ण कबूल केलं व्हेरी गुड सांग बरं जेजू तुझ्या गायने मका संपूर्ण गुण केला व्हेरी गुड व्हेरी गुड सांग जेजू तुझ्या गायने मका गुण केला का तो गाय जेजू तुझ्या गायने संपूर्ण गुण केला तो गाय जेजू तुझ्या गायने मका गुण केला व्हेरी गुड जेजू तुझ्या गायने मका संपूर्ण गुण केला जेजू तुझ्या गायने मका संपूर्ण गुण व्हेरी गुड जेजू तुझ्या गायने मका संपूर्ण गुण केला जेजू तुझ्या गायने तुझ्या भावाला पूर्ण सुटला आता पूर्ण सुटून गेला रगत वळता कंटाने मार पडला घरात कुरिस्तो सांग येसू मौत अनुभव करत असेल सांग जेजू तुझ्या गायने मका संपूर्ण गुण केला जेजू तुझ्या गायने मका संपूर्ण गुण केला व्हेरी गुड तुझ्या गायने संपूर्ण मका गुण केला व्हेरी गुड जेजू तुझ्या गायने मका संपूर्ण गुण केला Very good. जेजू तुझ्या गायने मका संपूर्ण बोला तुझ्या पास जाऊन बोला पास जाऊन आता कसे बघता आता जर देवाचे उत्तर 100% कार्य करता समाज कोणते कार्य करायचे उत्साही म्हणजे चिंता भावे बोललो असा आणि आता झाले मुसलची कंटिन्यू करू मध्ये उत्तर कळले देवाच्या उत्तराने सण वेळ बसूनच झाल्या मुसलची नाही सोडल्यावर काय आता परत तो बसून येतात कळले की आता एकच वाटतं तुझ्या तोंडाचे उतरा बोलवायची ते उतार सोडून आमच्या जीवितांत संपूर्ण करतात कळले की तर तुझी भलाई किती ना तुझ्या मिळालं तुझी मन तुझी चिंता असं तिथलेच आमची चिंता बघाय बदलत असं चिंता बदलल्यावर मात्र हर एका समस्या नंबर होता तुम्ही तिथल्या मागणे तर तुमची चिंता बदलणार झाल्यावर काय प्रयोजन आमचं काय शिकला मागा कोणी मी सांगला तुमची चिंता बदली आहे देवाच्या उत्तराप्रमाणे रिपेंटन्स म्हणल्यावर काय पश्चाताप म्हणल्यावर change your thinking according to the word of God. देवाच्या उत्तराप्रमाणे तुझी चिंता बदली पश्चाताप म्हणल्यावर ते तुझी चिंता बदली नसताना जीवित बदलत आहे साध्य नाही जीवित बदलायचे झाल्यावर पहिले म्हणजे चिंता बदलायची चले आता मी लाईफ म्हणता लाईफ म्हणल्यावर काय जीवित लाईफ ऐकला जिथं म्हणता नावायला जीवित बरोबर म्हणतो ते लाईफ म्हणल्यावर काय अर्थ जीवित म्हणल्यावर लाईफ म्हणल्यावर सम टोटल सगळं राहिले तुझे फर्स्ट लाईफ म्हणल्यावर काय थॉट जाऊन सुद्धा वर्ड्स थॉट्स इमोशन फिलिंग मागीर काय करताय तुझं डिसिजन घेताय मागीर ऍक्शन जाताय ऍक्शन झाल्यापर्यंत काय जाता तुका ती सवय जाता हॅबिट जाता हॅबिट झाल्यापर्यंत काय जाता तुझा स्वभाव बदलाता आता तुझे स्वभाव बदलायचे काय बदलायचे हे फर्स्ट टाइम थिंकिंग चेंज झालं तुझे काय चेंज जायचे वर्ड्स चेंज जायचे आता मग फर्स्ट टाइम काय म्हणजे बघ गुण करत आवडा नाही ना गुण खेळा अरे तुझे चिंता त्याप्रमाणे बदलले तुझे लाईफ चेंज झाले तुझा स्वभाव बदले झाल्यावर चिंता बदले झाल्यावर त्या चिंता देवाच्या उत्तराप्रमाणे उलयले त्याला महत्वाची चिंता बदलत समजले त्यातून इम्पॉर्टंट आमच्या मनुष्य जीवितात आमचे हे काम निरंतर माइंड रिडिंग एका दिवसाचे काम नाही आज केले पुरा समान आहे ना कंटिन्यू पुरा मरतापर्यंत म्हणजे चिंता बघा बोललो आता अंगात बाहेर गेले असं ते चिंता बोलणार आता तुझ्या सांगले एक नंबर गाडी मारत गाणं म्हणते तू आत्मा म्हणजे चिंता आहे की मोठी सोडून फट मारताय आत्मा म्हणजे विसरता विसरा काम का आत्मा नाही मका गाडी मारता येईल आवश्यकता जाता की ना तू काम नाही आपण ऐकलं जाता आता आम्ही ड्रायव्हिंग करताना पण सडन राग येणार आमना तू आत्मा म्हणा मी विसरा तो राग गाडी मारताय त्यामध्ये बॅटल निरंतर कंटिन्यू प्रोसेस एका दिवसानं आमच्या नाही कामा त्याचा आत्म्यप्रमाणे गेल्यावर मात आम्ही देवाचं मन वाटावं आत्म्यप्रमाणे जे जाल्यार
आम्ही देवाच्या उतराप्रमाणे म्हणजे चित्ताप्रमाणे त्याच्या उतराप्रमाणे बोलले देवाच्या उतरान सड सड वेळ कसे देवाच्या उतरान वेळ कसे ना जाल्यार आम्ही संसार रितीन येतो तू त्यांच्या सड वेळ कसे आहे त्याप्रमाणे तुझी उतरा येतात वेगळी आता तू कंटाळा सिरियल फिल्म तू पडून राह या 4 जण खोबरे करून तू राह तुझी उतरा कशी येतात हा त्या तू एक राजकीय तूर येतात म्हणजे पेपरात वाचताना गुड येताना त्याची उतरा त्यांची असतात हा राजकीय विषय वेगळी तर तसं देवाच्या उतरा वेळ कसते तुझी उतरा कशी बदलतात किती आमच्या काळजात किती बोलला हे तोंडा जाऊन बाहेर येतात समजले देवाचे उद्या सांगताना गोरव मनीस आपल्या बऱ्या भांडारांचे बरे वस्तू बाहेर काढ खोटो मनीस आपल्या खोटे भांडार त्यांच्या भांडारांचे काढले समजे भांडार त्यांची बोललाय उतरा रूपात बाहेर येतात ते उतरात असा आम्ही शक्य सकाळी जीवित आणि मरण तिथे बेर असतात ते खाले बोललाय तसं तुझ्या तोंडाला येतात तसं बोलून तुझ्या जीवितांत अनुभव करतात म्हणते देवाच्या उतराप्रमाणे आमचे माइंड रिन्यू करते व्हेरी इम्पॉर्टंट जोशुआ 1:8 म्हणतात धर्मशास्त्राचे पुस्तक वाचताना बस वय ना कोप्या सगळं जोशुआ 1:8 ऐका धर्मशास्त्राचे हे पुस्तक सदा तुझ्या मठाचे धर्मशास्त्राचे पुस्तक सदा सारतारी वेळ दोर धर्मशास्त्राचे पुस्तक आले धर्मशास्त्राचे हे पुस्तक सदा समिताना मंड्या सगळं विषयामध्ये या गोड्याचे वेळ दोर बरेला या 4 तका लाईट घालणं 4 दिवे घालणं होईल स्टँडर्ड दो बरेला काय बरेला कसे दोरताय वंटाचे सांगूसला अवस्था आहे सदांच त्यांचे वंटा उतर असतात सगळं तर फोड त्यांचे आता तर या काल बदला धर्मशास्त्राचे पुस्तक ऐकारा मात्र म्हणतो बरेला या संध्या तेच म्हणताना मात म्हणतो बरेला या सकाळी उठताना मात बरेला सदा हा घरी एका घरी म्हणाले देवाचे उतार हे असायचे तुझ्या वंटाचे धर्मशास्त्राचे पुस्तक मागे तांतू बरयला ते तुवे 17 पाळचे खातीर दिस आणि रात ताचे ध्यान कर तांतू बरयला ते 17 पाळचे दिस आणि रात कंत कर बसतो कंत कर म्हणून बरयला आहे त्या म्हणजे जे सेरी जाऊन खाले घेऊन खाले घेऊनचे पूर्व नेक्स्ट क्रिसमस साठी वस्तू घ्यायची बरेला दिसानी रात कंत करून काय बरेला हाचे ध्यान करू सांगा कंत करून सांगणार आम्ही त्यांचे करतो दिसानी रात हा कोणाचे प्रॉब्लेम आमचे की देवाचे आम्ही कोणा क्षमा करतो देवाला देवा मागणे कल देवाला बरोबर पडतो देव सांगतो तू बदल हा बदल हा तू करस आम्ही मागणे करतो देवा बदल देवा हे दिले आहे तुला इतके देता कमिशन कधी ते काम झालं पुन्हा देव बोलला आता तुझ्या कमिशन तो म्हणतो तू बदल तुझे जीवित बदल तुझे महान बदल आणि दिली कसा आहे आणि घेऊन ठेवे त्या कपाटी आम्ही घालायचं तर काय नका आता तूच आहे तुझी कूड जाईल दुसरं काय नका तो देतात तुला जायचं ओके मुखारा तू तुझ्या सर्व कामांनी सुफळ जगलोय आणि तुका आणि तुका देव जाईल तिथं बरेला काल बरेला ते कसे म्हणतात जाईल आणि रिकाम सुफळ जातात तुझे सक्सेस आम्ही काल येतो
मागणी करता दिसा देता देव म्हाका पुरा वेडिकल करता ते काले बरयला कशें बरयलें काले बरयला केदार सपोर्ट जाता तुजें सर काम केदार तुका जैत मेळटा 3 स्टेपां केली तेंची धर्मशास्त्राचें पुस्तक सदांच तुज्या अल्तारीन न्ही वोटाचेर तांतून बरें ते सत्रांचे पाळीचे आणि दीस आणि रात ताचें ध्यान करचें दीस आणि रात ध्यान करून काम ना दुसरें काम रांदून देवून करता मोरी बडू आयल्या वरी करता दिसांनी रात कशें करचें दिसांनी रात ध्यान कशें जाता दिसांनी रात आयकूंक जाता कोण आयकली त्या तोंडार भासाची भास आसा उली येतली विविध भास त्या देवाची उतरां उली येतली त्या चिंताप चिंती येतली जाता दोन कामां सांगत जाता जायना हें जाता न्हू आतां एक तुका एग्जाम्पल दिता आता तू काम करत असते त्याला गव्हाण खायला की सांगलं तुका बाबा मस्त बेजार झालं तू खायला इतके काम करून मग कशें सांगता तो गेलो मार्केटीक तुका कुसवार करूंक आसा रांदूंक आसा समा कुसवार करूंक आसा रांदूंक आसा रेडी करूंक आसा जाल्यार गव्हाण सांगलें उडास आयलो उडास येतना दोळ्यांक दुकां देंवली जाल्यार कुसवार कसो राविता येयली रातचे राविता येयली रडून बसता येयली दोन्ही संगत करता येईल दोन्ही काम संगत करू जाता रडून तू बसा नाही येता बसेल तू काम येता दोळ्यांनी पडटा थोड्या मीठ उडाल्या आणि मीठ समासायचे सगळं वैगे दोन कामां सांगत करूंक जाता वैगे म्हळ्यार त्या रिती काम करतना या कितें सकाळी वाचनाय ते नियळ करूंक जाता मेडिटेशन म्हणटात ते पळय गाय पळयलाय गोरवां तुमी वता ते पुरा तण खाता न्ही तेले आपल्याला खाले करता एक कडेन बसता पुरो भायर जावन फक्त ते खाता चिवून करता न्ही तशेंच ते खाल तूं शिकलाय खालाय ते मदीं परत नियळ करी घेतली या तोंडार हांवें उसारूंक जाता या कानान हांवें आयकूंक जाता मेडिटेशन म्हळ्यार नियाळ करचें इम्पॉर्टंट हांवें सांगता उलयता मेडिटेट करिना बरें ते नियाळ करचें इम्पॉर्टंट कळ्ळें ते जाल्यार 3 स्टेप गेल्या तेंचे धर्मशास्त्राचें पुस्तक सदांच तुज्या पोटाचेर दवरिचें आनी दीस आनी रात ध्यान करीचें आनी तातूंत कितें बरयलां तें पाडल्यार बाकीची 2 स्टेप ऑटोमॅटीक जाता तेंची तुजें हेर काम सुपर जाता आनी तुका जैत लागता हे कोणाक सांगलें म्हणटा कोणाक सांगलें जोशुआ काल्याक जोशुआ सांगलें म्हळ्यार इस्रायल आपल्याक वता न्ही कठीण ती इतले केल्यार तांकां पावना कांय म्हण सूख जाल्यार आपल्या आनी लिडराक पात्रांक उदयचे मैसेच्या नंतर जोशुआ लिडर जालो तो देवा लागीं येता जोशुआ आनी म्हणटा देवा ह्या परजेक हांवें कशें सोडोवचें ताका देव सांगता हे फॉलो कर काले धर्मशास्त्राचें पुस्तक सदांच तुज्या वांटाचेर दवर दीस आनी रात ताचें ध्यान कर आनी सत्रान पाड तेन्ना तुजें सर तुका मनीस पडलो ताणें तुका जैत मांडटा त्या उतरा प्रमाणे जोर जाली ताणें उतरां लेगिना बसयल्या गांव पावय लेगिना जोशुआ तशेंच आमी बसयल्या गांव पावचे जाल्यार देवान कितें जोडी केला आमकां आमच्या जिवितान अनुभव करी जाल्यार हे धर्मशास्त्राचें पुस्तक सदांच म्हज्या वांटाचेर आसा ते दीस आनी रात हांवें ध्यान करीचें आनी तातूंत कितें बरयलां सत्रान पडल्यार कितें देवान बसयलां म्हज्या जिवितांत हांवें अनुभव करूंक जाता ओके तुमकां काय सांगूं कितें जालें सांगूं म्हणटा क्रिस्टन ठीक आहे रेकॉर्डिंग मध्ये करतात काय मी विचारू का सवाल आसात डाऊट आसा रेकॉर्डिंग काय मी विचारू का तुमका समजलं की बरं ओके ओके तर आता मी डोळे दाबूया मग बाबा आयच्या दिसा जायती सता तुझ्या उतला मारी तुवें आमकां कळीत केल्ल्या पासून आमी तुका अर्गां दिता पयली जो
कशें तुवें आमकां तुज्या सत्य रूपाचो उचलय कित्याक तूं आत्म जावन आसाय आमी आत्म जावन आसले सत तुज्या उतरां परिपा तुवें आमकां कळीत केल्ल्या पासून दिता आनी हरी एक कितें आसा तुवें आमकां दिलाय आत्मीक दिली हरी एक आशिर्वाद आमच्या तुवें आत्म्यांत तुवें दळूस दवरल्या पासून आमी तुका अर्गां दिता कित्याक आत्म्यांत आसा हरी एक म्हजी भलायकी म्हजे अभिषेक समृद्धी तेन्ना म्हजें मन हांव देवाच्या उतरां प्रमाणे परिवर्तन करता तेन्ना मात कितें आत्म्यांत जातलें सतत म्हज्या मनांत हांव कुडीक वाळटा म्हणजे सतत पळयता सत्य तुवें आमकां उगडापय केल्ल्या खातीर अर्गां दिता तशें सदांच आमी आत्म्या प्रमाणे जियोन ह्या संवसारांतल्या सर्व वायटाचेर जैत न्हू जैत म्हणून तूं जिवी जी म्हणून तूं आशेताय ह्या वर्त्या दिसा ह्या वर्त्या सत आमकां उगडापय केल्ल्या पासून अर्गां दिता पवित्र आत्म्या तूं आमकां कुमो कर आमच्या हर एका घडयेर हर एका संदर्भांनी आमी आत्म्या प्रमाणे जिवी जियोन ह्या संवसारांत एक जैत म्हणून तूं जिवी जियोन देवच्या नांवाक महिमा देऊन आम्हा हर एकल्याक तुवें फोन केल्ल्या पासून अर्गां दिता अशें देवचें नांव आख्या संवसारांत जावन ताच्या नांवाक महिमा जावं दी मागता हांव मागणी करता तुज्या पुता जेजू क्रिस्ता मार्फत आमेन आमेन आमेन